ये विज सैयदना अमीर माविया रजी अल्लाह तआला अन्हु कातिब वही यमन मुतालिक रबन वही कर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अमीर माविया अमानत वोल अमिस सलाहियत किताबत यह बनो मुकर्रर कोन वही लिखन खुद यमे सैयदना अमीर माविया ये मुल्क शामस मज पनी हुकूमत इमारत मुल्कियत पूर्ण करान अम पत पिदराना शफकत बच सुन मोहब्बत गालिब गसित पन्निस बचस पनुन खलीफ नामजद करान अली रजी अल्लाह तआला अन्हु शहादत पत हजरत हसन रजी अल्लाह तआला अन्हु ये खलीफ बनान शरीयत से बसान यमन से बासान शायद इंतशार गस उम्मतस मज अमीर माविया ब्रोट कन दस्तबरदार गसान फरमान से अमीर माविया ये खिलाफ मूजूब उम्मतस में इंतशार पौध गस बस तस दस्तबर गसान बस पन खलीफ पन जुट मुकर्रर तिकाज अमीर माविया साहब रसूल रजी अल्लाह तआला हसन तो हुसैन लकट बच अमीर माविया किबार सहाबा मज हजरत हसनन वनुस अगर उम्मतस यह बेहतर बस पन खलीफ से मुकर्रर करा मगर ये यजीद बनान अमिस इतला वातान मक्का मदीना मदीना में तशरीफ फरमा आसान हजरत हसन रजी अल्लाह तआला अब्दुल्ला बिन उमर अब्दुल्ला बिन अब्बास अब्दुल्ला बिन जुबैर वगैरह बड़े बड़े सहाबी यमन ये एक्सेप्ट कबूल गसान यजीद तरफ अमीर मुकर्रर मदीनस मज तम कर बायत लुकन कि बायत करो यजीदस पे लुक बायत करान मगर इन सहाबी क्या हित बनावान इन अत वापस खुरूज करान मदीना में नेरान मक्का मुकर्रमा गसान और मक्का मुकर्रमस में अब्दुल्ला बिन जुबैर सिंदिस दस्ते मुबारकस पे मक्की कह लुक बायत करान यमन पन खलीफ मुकर्रर कूफास मज लुकन मालूम सपदान कि हजरत हसन सुन बरादर हजरत हुसैन रजी अल्लाह तआला अन्हु कर यजीदस अथस पर बायत और यमो समझ हुसैनी खिलाफत ज्यादा हकदार यमो कर खतो खिताबत पैगाम सोज हजरत हुसैन रजी अल्लाह तआला अन्हु मक्का मुकर्रमा यम मैलान सपदो दिलुक रुझान बढ़ो सैयदना हुसैन रजी अल्लाह तआला अन्हु मक्का गसनुक कूफा गसनुक इराद बनो सहाबिया रकावत मज तशरीफ और सैयदना अब्दुल्ला बिन उमर रजी अल्लाह तआला अन्हु ए हुसैन मैं बोझ तुहन इराद कूफा गसनुक मगसु तुमो कोर्न वफा हजरत अली रजी अल्लाह तआला अन्हु तुमो कोर्न वफा चनिस बरादरस हजरत हसन रजी अल्लाह तआला अन्हु तुम हेकन चे वफा कर अब्दुल्ला बिन अब्बास रजी अल्लाह तआला अन्हु आए ए हुसैन मोन मशहूर तो तुम मा गो तौर हजरत हुसैन रजी अल्लाह तआला बयान करान तुहन मशहूर ठीक पन्नी जाए मगर मे इराद मुकम्मल बनोमुत तिकाज मे सूज पन पितर बोय मुस्लिम बिन अकील कुस मुस्लिम बिन अकील रजी अल्लाह तआला अन्हु तक हालात मालूम करने खतर और मुस्लिम बिन अकीलन सूज मे खतो किताबत यथ मज बहाव सासो लुको बैत कर मुस्लिम बिन अकील दस्ते मुबारकस पे तुम बेताब कर वातन हजरत हुसैन रजी अल्लाह तआला अन्हु कूफा सोरी करो तिहंदिस दस्ते मुबारकस पर बैत अब्दुल्ला बिन अब्बास को अर्ज अगर तुम वाकई तो तुम यजीदस खिलाफ खड़ा गसिन
اس ملک شامس مچ بہت اگر ن تمن تیوت طاقت اس اتہ کوفاس مز تم سن امیر گورنر بہت یم گوس تمس خلاف خروج کریں یمن گوس کانٛہہ چیز طاقت پنس اتھس مز یون اس پروف دیا اس کہ واقعی تم تہ ژھڑی خط و خطابت کرنے ست باسان تم ہیکن پگہ بدلت تم ہیکن تو سی معاملہ کرت اس معاملہ کورک چانس بابس صبس ست اس معاملہ کورک چانس برادرس ست لہذا میون مشورہ مہ گژھو عبداللہ بن زبیر رضی اللہ تعالیٰ عنہ آئے اے حسین مے بوز تہ کوفہ گھنک ارادہ اور لوکو دوپ مے عبداللہ بن زبیر خوش حسین نیرِ لوگ کریں ساری بیعت عبداللہ بن زبیرس پہ بخدا اگر ژےٚ ارادٕ چھ خلافت نافذ کرنُک ول بہٕ چھُس گۄڈنیُک نفر سُہ مکہس منٛز یُس چٲنِس دستِ مبارک بہٕ بیعت کر مہ کٔرِو تُہۍ ارادٕ کوفہ گژھنُک مگر سیدنا حسین رضی اللہ تعالیٰ عنہ بنو پروگرام عبداللہ بن عباسن دوٚپُس بہٕ تراوہا پنُن پان چانٮ۪ن سوارٮ۪ن تلہٕ اونٹس تلہٕ گُرِس تلہٕ ژٕ کرہکھ نہٕ گُرٮ۪ن ہٕنٛز لتہٕ مۄنڈ مگر مےٚ چھُ پاے ژٕ کرکھ لتہٕ مۄنڈ کٔرِتھ تہِ پھیرکھ نہٕ باز وۄنۍ بوز ژٕ میٲنۍ اکھ تجویٖز یِم پنٕنۍ مستوٗرات پنٕنۍ بچہِ منِکھ پانس سۭتۍ تِکیازِ شہید کرکھ سیدنا عثمان غنی ذوالنورین رضی اللہ تعالیٰ پنس عیالس مز عیالس کس تکلیف ووت خدا نخواستہ اگر تمو تہ خلاف عداوت بغاوت شروع کر مرد گژھان میدان جہادس مز شہید مقابلس مز مگر امس مردس یل پن بچہ پن کور پن عیال ست آس خدا نخواستہ تہندس عیالس گوٚژھ نہٕ دشمن بے حرمتی کریں حضرت حسین رضی اللہ تعالیٰ عنہ مکمل پروگرام بنومت یمن 100% یقین کہ حالات سے میں سازگار چنانچہ ارادہ کورکھ مکہ پہ ییٚلہِ یِم درٛاے